श्री चरण सरोज रज निज मनमुकुरु सुधारी बर न बिमल रघुबर विसु जो फल फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बलबुद्धि विद्या देहु मोहि हर हु कले सविकार जय हनुमान ज्ञान सागर जय कपे सतिहु लोक उजागर अंजनी पुत्र पवन सुतनामा महावीर विक्रम भी बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन भरण विराज सुबेशा कानन कुंडल कुंचित केसा हाथ बजरुध्वज विराजे मूज जनेऊ साजे शंकर सुवन केसरि नंदन तेज प्रताप महाजगन्दन विद्यावान अति चातुर राम काज करी को आतुर प्रभु चरत्र सुनि बे रामलखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुरारे रामचन्द्र के काज सवा जीवन लखन जियाए श्री रघुबीर हर सिर रघुपति की नी बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सहस बदन तुम्हारो जस गावे सक श्रीपति कंठ लगावे सन का दिक ब्रह्मादि मुनीषा नारद सारद सहित सा जम कुबेर दिगपाल जहाँ ते कभी को बिद कही सके कहाँ ते तुम उपकार सुगि वही राजपद दिन्हा तुम्हार मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुग सहस्त्र जो जन पर भानु लियो ही अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे ते ते राम दुआरे तुम रखवारे हो तन आज्ञा बिनु पैसारे सब सुख लहे तुम्हारी सरना तुम रक्षक का हूँ को डरना आपन तेज संहारो आपे भूत पिसाच नहीं आवे महावीर सुनावे, नव ना हरे सब पीरा जपत निरंतर हनुमंत बीरा संकट ते हनुमान छुड़ावे मन कर्म बचन ध्यान जुलावे सब पर राम तपस्वी राजा तिन के काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे अमित जीवन फल पावे चारों जुग पर ताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्टसिद्धि नवनिधि के दाता वर दीन जान की माता राम रसायन तुम्हारे पासा सदर हो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म जनम के दुख बिसरावे रघुबर पुर जाई जाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चितन धरई हनुमत सेई सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुईरे हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गुसाई कृपा करहू गुरु देव की नाई जो सत बार पाठ कर कोई चुट ही बंदि महा सुख होई जो या पढ़े हनुमान सा साखी गौरी सा तुलसीदास सदा हरि हरिचेरा जय नाथ हृदय डेरा पवन तनय संकट संकटहरण मङ्गल मूरतिरो राम सीता सहित हृदय बसहु सुरभो सियावर रामचंद्र के जय पवन सुत हनुमान् के जय कन्हैया लाल की जय